नासिन वाक़िया आगे कंदासीं। मुल्क में बरसातनि ऐं ॿोॾि सबबि 937 माण्हू फौत ऐं 1343 ज़ख़्मी थिया आहिनि। NDMA पारां चयो वियो आहे त सिंध में 306, बलूचिस्तान में 234, KP में 185 ऐं पंजाब में 165 फौतगियूं थियूं आहिनि। NDMA पारां चयो वियो आहे त आज़ाद कश्मीर में 37 ऐं गिलगित बल्तिस्तान में 9 माण्हू फौत थी चुका आहिनि। सॼे मुल्क में 6,70,328 घरनि खे नुक़सानु पहुतो आहे। बरसातनि ऐं ॿोॾि सबबि 7,93,995 ढोर मरी चुका आहिनि। बलूचिस्तान में 710 किलोमीटर रोड मुतासिर थिया ऐं 18 पुलनि खे नुक़सानु पहुतो आहे। सिंध में 2,328 किलोमीटर रोड मुतासिर थिया, 6 पुलनि खे नुक़सानु पहुतो आहे। NDMA पारां चयो वियो आहे मुल्क में बरसातनि ऐं ॿोॾि सबबि 937 माण्हू फौत ऐं 1343 ज़ख़्मी थिया आहिनि।